नमस्कार मु अभिमनु स्वागत करुचे आम शक्ति न्यूज को। आज आपण मानक पाए रही देश विदेशर केतोटी गुरुत्वपूर्ण खबर से वीडियोटी को शेष पर्यंत देखा मोर अनुरोध। आसतु जानिबा आजिर प्रथम खबर। साउथ सुपरस्टार अल्लू अर्जुन को गिरफ करिबार मात्र किछि घंटा भितर जामिन मिल सारी। डिसेंबर 4 तारिख में संध्या थिएटर रे पुष्पा 2 रो स्क्रीनिंग समय होइथिबा दल चकटारे जने 30 वर्ष महिलांकर मृत्यु होइतिला। तेणु तांको स्वामी ए नहीं एक एतला देइथिले। एही परिप्रेक्षी में सुपरस्टार अल्लू अर्जुन को शुक्रवार पुलिस नयापल्ली कोर्ट रे हाजर करथिला। कोर्ट तांको 14 दिनिया विचार विभागीय हाजत को पठाइथिले। तेबे अदालत को राय को चैलेंज करी अल्लू अर्जुन तेलंगाना हाईकोर्ट को द्वारस्थ होइतिले। परे तेलंगाना हाईकोर्ट तांको जामिन प्रदान करिसेंती। पूर्वरु एही दलचकटा मामला रे अल्लू अर्जुन तांकर सुरक्षाकर्मी एवं थिएटर कर्तृपक्ष विरोध में भारतीय न्याय संहितार धारा 105 एवं 118/1 अधीन मामला रुजु करथिला हैदराबाद पुलिस। अभिनेता पूर्व थिएटर मालिक एवं 2 कर्मचारी गिरफ होइछन्ति बोली सूचना मिली। परवर्ती खबर एणिकी ओडिया भाषा रे हेबो कोर्ट कार्य। ओडिया रे अनुवाद हेबो हाईकोर्ट और सुप्रीम कोर्ट को राय। नियुक्ति हेबे 23 जन ओडिया अनुवादक। आंचलिक भाषा को सुप्रीम कोर्ट गुरुत्व आरोप करिबा परे युद्धकालीन भित्तिरे एही दिगरे ओडिशा हाईकोर्ट रे कार्य चलिछि। एक समन्वित प्रणाली रे एही कार्य करा जाउछि। जस्टिस संजीव कुमार पाणिग्राही को अध्यक्षतार गठित अनुवाद कमिटी कार्य को त्वरान्वित करुछन्ति बोली सूचना मिली। परवर्ती खबर ओडिशार चाषी मानक उत्साहित करिया पई राज्य सरकार धान क्विंटाल पिछा 31 टंका किणुछन्ति, जहा अन्य राज्य तुलनाରେ बेस अधिक रहिछि। एहाको नजर रखी पड़ोशी राज्यर दलाल माने वर्तमान सक्रिय होई उठिछन्ति। सेमाने अन्य राज्यरु कम मूल्य रे धान किणी ओडिसा रे चढ़ा दर रे बिक्री करिया पई योजना आरंभ कर दैछन्ति। गतकाली एक ट्रक धान गाड़ी धरा पड़िबा परे एही घटना पदाकु आसीछि। गुरुवार दिन संबलपुर जिला धनकौड़ा ब्लॉक अंतर्गत सातुपाली ग्राम रे आईपी राइस मिल एही धान ट्रक जबत होईछि। एही मिल निकटरे पश्चिमबंग नंबर थिबा एक 10 चकिया ट्रक छिड़ा होइतिला। स्थानीय लोके एही खबर जोगाण विभाग को देबा परे अधिकारी माने गाड़ी तदारक करथिले। एही समय रे गाड़ी रे प्राय 500 बस्ता धान थिबार देखिबाकू पाइथिले। तदारक पूर्व ट्रक ड्राइवर हेल्पर फेरार होई जाइतिले। तेबे किछि समय परे जने स्थानीय अधिवासी गाड़ी कागज पत्र आनी ताहा तांकर बोली दाबी करथिले। हेले सेही धान केउठु आसिला ताहा कहि पारि नथिले। तेबे ए नै जोगाण विभाग गाड़ी को जबत करी तदंत करुछन्ति बोली सूचना मिलिछि। परवर्ती खबर देवगढ़ जिले में एक लज्जाजनक घटना घटी। जड़े विधवा महिला को गण बलात्कार अभियोग में देवगढ़ टाउन थाना पुलिस 4 जन अभियुक्त को गिरफ करिछि। अभियोग मुताबक महिला जनक साप्ताहिक हाटरू फेरुथिले। हेले बाटरे अभियुक्त माने लिफ्ट देबा बहाने रे महिला को पलम निकट जंगल को नहीं जाइथिले। परे जनक पर जने महिला को बलात्कार करथिले। महिला जनक थाना रे पहुंची समस्त घटना संपर्क में कहिबा सह एतला दैछन्ति। पुलिस एतला को भित्ति करी तदंत आरंभ करथिला। तदंत परे पुलिस 4 जन अभियुक्त को गिरफ करी डाक्टर माइना करी कोर्ट चालान करिछि बोली सूचना मिलिछि। परवर्ती खबर अडुआरे राज्यसभा सांसद मुन्ना खां कटक जिला ओलटपुर थाना रे रामकृष्ण नंदक स्मृति परिषद पक्षर मुन्ना खां को नारे एतला दिया जाइछि। आहे दयामय विश्व बिहारी प्रार्थनार कदर्प व्याख्या करने को नहीं प्रतिवाद करा सह एतला होइछि। एही कालजयी प्रार्थना रचयिता रामकृष्ण नंदक परिवार और प्रार्थना प्रेमिक मध्य तीव्र असंतोष देखा देवा पर लिखित अभियोग होइछि बोली सूचना मिलिछि। परवर्ती खबर विवाह सीजन रे खसिला सुना रेट। गतकाली सुना दर रे बड़ धरणर ह्रास देखा मिली। आज भारतीय बाजार रे 22 कैरेट सुनार 10 ग्राम रेट 72,300 टंका रही एवं 24 कैरेट दाम 78,870 टंका रही। 22 और 24 कैरेट रे भरी पिछा 550 और 600 टंका खसी बोली सूचना मिली। परवर्ती खबर सुदृढ़ हेब स्वास्थ्य और उच्च शिक्षा विभाग। 376 जन नव नियुक्त प्रार्थी को नियुक्ति पत्र प्रदान कले मुख्यमंत्री श्री मोहन चरण माझी। लोकसभा भवन में आयोजित नियुक्ति मेला कार्यक्रम में 85 होमियोपैथिक मेडिकल ऑफिसर 239 रेडियोग्राफर को नियुक्ति पत्र प्रदान करिसेंति मुख्यमंत्री श्री मोहन चरण माझी। स्वास्थ्य और उच्च शिक्षा विभाग नव नियुक्त को नियुक्ति पत्र प्रदान करा जाउथबा बेले 52 जन उच्च शिक्षा विभाग अध्यापक को नियुक्ति पत्र प्रदान करा जाइछि। कार्यक्रम में मुख्यमंत्री मोहन चरण माझी समेत शिक्षा मंत्री सूर्यवंशी सूरज सामिल अछन्ति बोली सूचना मिली। परवर्ती खबर तलमुहा शेयर बाजार 7 लाख कोटी हराइले निवेशक।
ଭାରତୀୟ ସେୟାର ବଜାରରେ ଶୁକ୍ରବାର ସେନ୍ସେକ୍ସ 1200 ପଏଣ୍ଟରୁ ଅଧିକ ହ୍ରାସ ପାଇଛି। ଗୁରୁବାର ରେକର୍ଡ ହୋଇଥିବା 458.15 ଲକ୍ଷ କୋଟି ଟଙ୍କା ତୁଳନାରେ ଗତକାଲି ନିବେଶକଙ୍କ ସମ୍ପତ୍ତି 6.93 ଲକ୍ଷ କୋଟି ହ୍ରାସ ପାଇ 451.22 ଲକ୍ଷ କୋଟିରେ ପହଞ୍ଚିଛି। ସେନ୍ସେକ୍ସ 1207 ପଏଣ୍ଟ ଖସି 80,042କୁ ଚାଲି ଆସିଛି ଏବଂ ନିଫ୍ଟି 368 ପଏଣ୍ଟ ହ୍ରାସ ପାଇ 2,24,180କୁ ଖସି ଆସିଛି, ଯାହା ଦଲାଲ ଷ୍ଟ୍ରିଟ୍ରେ ନିବେଶକଙ୍କ ଦୁର୍ବଳ ଭାବନାକୁ ପ୍ରତିଫଳିତ କରୁଛି ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଭାରତୀୟ ରିଜର୍ଭ ବ୍ୟାଙ୍କକୁ ବୋମା ଧମକ ମିଳିଛି। ଗୁରୁବାର ଅପରାହ୍ନରେ ଭାରତୀୟ ରିଜର୍ଭ ବ୍ୟାଙ୍କ ଅଫିସିଆଲ ୱେବସାଇଟରେ ଏକ ଧମକପୂର୍ଣ୍ଣ ଇମେଲ ଆସିଛି। ଏହି ଇମେଲ ରୁଷୀୟ ଭାଷାରେ ପଠାଯାଇଥିଲା। ଏହି ମାମଲାରେ ମାତା ରମାବାଇ ମାଗ ପୋଲିସ ଷ୍ଟେସନରେ ଅଜ୍ଞାତ ଅଭିଯୁକ୍ତଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଏକ ମାମଲା ରୁଜୁ ହୋଇଛି। ଥାନାରେ ମାମଲା ରୁଜୁ ହେବା ପରେ ପୋଲିସ ପକ୍ଷରୁ ଛାନବିନ କରାଯାଉଛି। ଗତ ମାସରେ ମଧ୍ୟ ଏକ ସମାନ ମାମଲା ସାମ୍ନାକୁ ଆସିଥିଲା, ଯେତେବେଳେ ରିଜର୍ଭ ବ୍ୟାଙ୍କ ଅଫ ଇଣ୍ଡିଆର ଗ୍ରାହକ କେୟାର ନମ୍ବରରେ ଏକ କଲ୍ ଆସିଥିଲା ଏବଂ ସେ ନିଜକୁ ଲକ୍ସର ଇ ତାଇବାର ସିଓ ବୋଲି ପରିଚୟ ଦେଇଥିଲେ। ସେ ମଧ୍ୟ କେନ୍ଦ୍ରୀୟ ବ୍ୟାଙ୍କକୁ ବୋମାରେ ଉଡ଼ାଇ ଦେବାକୁ ଧମକ ଦେଇଥିଲେ ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ରାଜ୍ୟରେ 7 ନର୍ସିଂ କଲେଜ ଖୋଲିବ। କୋରାପୁଟ, ବଲାଙ୍ଗୀର, ପୁରୀ, ବାଲେଶ୍ୱର ଓ ଯାଜପୁର, ଅନୁଗୁଳ ଓ ମୟୂରଭଞ୍ଜରେ ଏହି ନର୍ସିଂ କଲେଜ ଖୋଲିବାକୁ ଯାଉଛି। ଆସନ୍ତା 14 ତାରିଖରେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ ଏସବୁର ଭିତ୍ତିପ୍ରସ୍ତର ସ୍ଥାପନ କରିବେ। ଯେଉଁ ନର୍ସିଂ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନେ ସରକାରୀ ନର୍ସିଂ କଲେଜରେ ପାଠ ପଢ଼ିବାର ସୁଯୋଗ ପାଉନଥିଲେ, ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ଖୁସି ଖବର। ସେମାନେ ଏଣିକି ସରକାରୀ କଲେଜରେ ପାଠ ପଢ଼ିବାର ସୁଯୋଗ ପାଇବେ ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଅତୁଲ ସୁଭାଷ ଘଟଣାକୁ ନେଇ ଆକ୍ସନ ମୋଡରେ ବେଙ୍ଗାଲୁରୁ ପୋଲିସ। ପତ୍ନୀ ଓ ଶ୍ୱଶୁର ଘର ଲୋକଙ୍କ ଅତ୍ୟାଚାରରେ ଅତିଷ୍ଠ ହୋଇ ଗତ ସୋମବାର ଦିନ ବାଙ୍ଗାଲୋରର ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଥିଲେ ଏହି ଯୁବ ଇଞ୍ଜିନିୟର। ମୃତ୍ୟୁର 2 ଦିନ ପରେ ବେଙ୍ଗାଲୁରୁ ପୋଲିସ ଅତୁଲଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ନିକିତାକୁ 3 ଦିନ ମଧ୍ୟରେ ନିଜ ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ଜାରି କରିବାକୁ ନୋଟିସ ପଠାଇଛି। ଏହି ନୋଟିସରେ ନିକିତାଙ୍କ ମା ଓ ଭାଇକୁ ମଧ୍ୟ ନିଜ ଷ୍ଟେଟମେଣ୍ଟ ଜାରି କରିବାକୁ ପୋଲିସ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଛି। ନିକିତା ସିଂଘାନିଆ ରହୁଥିବା ଉତ୍ତରପ୍ରଦେଶର ଜୌନପୁରକୁ ଏହି ନୋଟିସ ପଠାଯାଇଛି ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ବାଦପାଲିରେ ପୋଲିସର ଚଢ଼ାଉ ବେଳେ 20 ଜଣ ଆଦିବାସୀଙ୍କୁ ଗିରଫ କରିଛି ପୋଲିସ। ଏ ସମ୍ପର୍କରେ ଗଞ୍ଜାମ ଏସପି ଶୁଭେନ୍ଦୁ କୁମାର ପାତ୍ର ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି। 20 ଜଣ ଗିରଫଙ୍କ ମଧ୍ୟରେ 12 ଜଣ ମହିଳା ଥିବା ବେଳେ 8 ଜଣ ପୁରୁଷ ଥିବା ଏସପି କହିଛନ୍ତି। ଗତକାଲି ବାଦପଲ୍ଲୀ ମଦଭାଟି ଭଙ୍ଗା ଅଭିଯାନ ଭୋର 5ଟାରେ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିବା ବେଳେ ଦିନ 11ଟାରେ ଶେଷ ହୋଇଥିଲା। ପ୍ରାୟ 6 ଘଣ୍ଟା ଧରି ଏହି ଅଭିଯାନ ଚାଲିଥିଲା ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଇରାନରେ ହିଜାବ ଆଇନକୁ ପୂର୍ବ ଅପେକ୍ଷା ଅଧିକ କଠୋର କରାଯାଇଛି। ଇରାନ ହିଜାବ ସମ୍ବନ୍ଧରେ ଏକ ନୂତନ ନିୟମ ଲାଗୁ କରିଛି, ଯାହା ବିବାଦୀୟ ହୋଇପଡ଼ିଛି। ନୂଆ ହିଜାବ ନିୟମ ଅନୁଯାୟୀ ଯଦି ମହିଳାମାନେ ହିଜାବର ନିୟମ ଉଲ୍ଲଂଘନ କରନ୍ତି, ତେବେ ସେମାନଙ୍କୁ ମୃତ୍ୟୁଦଣ୍ଡରେ ଦଣ୍ଡିତ କରାଯିବ। ପୂର୍ବରୁ ହିଜାବ ନିୟମର ଉଲ୍ଲଂଘନକାରୀ ମହିଳାମାନଙ୍କୁ ସର୍ବସାଧାରଣରେ 50ରୁ 120 ଚାବୁକ ମାଡ଼ ଦିଆଯିବାର ନିୟମ ରହିଥିବା ବେଳେ ଏବେ ନୂଆ ହିଜାବ ଆଇନର ଧାରା 60 ଅନୁଯାୟୀ ଦୋଷୀ ମହିଳାମାନଙ୍କୁ ପ୍ରଥମ ଥର ଦୋଷ କ୍ଷେତ୍ରରେ ଜରିମାନା, ଚାପୁଡ଼ା, କୋରଡ଼ା ମାଡ଼ ଏବଂ କଠୋର ଜେଲ ଦଣ୍ଡ ମିଳିବାର ପ୍ରାବଧାନ କରାଯାଉଛି ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଭରତପୁର ଥାନାର ହଙ୍ଗାମା ଘଟଣା, ପୀଡ଼ିତାଙ୍କର ହେଲା ମିଛଧରା ପରୀକ୍ଷା। ଖୋଲିବ ଗୁମର, ଭୁବନେଶ୍ୱରରେ ଶେଷ ହେଲା ମିଛଧରା ପରୀକ୍ଷା। ରିପୋର୍ଟ ଆସିବା ପରେ ଖୋଲିବ ଗୁମର। କିଛି ଦିନ ତଳେ ପୀଡ଼ିତାଙ୍କ ପଲିଗ୍ରାମ ଟେଷ୍ଟ ପାଇଁ କୋର୍ଟର ଅନୁମତି ଲୋଡ଼ିଥିଲେ କ୍ରାଇମବ୍ରାଞ୍ଚ। କୋର୍ଟଙ୍କ ନିର୍ଦ୍ଦେଶ କ୍ରମେ ପଲିଗ୍ରାମ ଟେଷ୍ଟ କରାଯାଉଥିବା ଜଣାପଡ଼ିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଆଗାମୀ 5 ବର୍ଷ ମଧ୍ୟରେ ଓଡ଼ିଶାରେ କେହି ରହିବେନି ଭୂମିହୀନ ଓ ବାସହୀନ। ଗ୍ରାମାଞ୍ଚଳରେ ପଟ୍ଟା ନଥିବା ହିତାଧିକାରୀ ଗରିବଙ୍କୁ 4 ଡିସିମିଲ୍ ଲେଖାଏଁ ଜମି ପଟ୍ଟା ପ୍ରଦାନ କରାଯିବ। ସେହିପରି ସରକାରୀ ଜମିରେ ଦୀର୍ଘ ଦିନ ଧରି ରହିଥିବା ହିତାଧିକାରୀମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ 4 ଡିସିମିଲ୍ ଲେଖାଏଁ ଜମି ଦିଆଯିବ ବୋଲି ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି ରାଜସ୍ୱ ମନ୍ତ୍ରୀ ସୁରେଶ ପୂଜାରୀ। ଭୂମିହୀନଙ୍କୁ ବସୁନ୍ଧରା ଯୋଜନାରେ 4 ଡିସିମିଲ୍ ଜାଗା ମିଳିବ ବୋଲି ରାଜସ୍ୱ ମନ୍ତ୍ରୀ ସୁରେଶ ପୂଜାରୀ ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଇଏ ଥିଲା ଆଜି ଦିନର କେତୋଟି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଖବର। ଆଶା କରୁଛି ଆମର ଖବର ପ୍ରସାରଣ ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗୁଥିବ। ଯଦି କୌଣସି କାରଣରୁ ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗୁଥାଏ, ଭିଡ଼ିଓଟି ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରିବେ, ସେୟାର କରିବେ, ଆପଣଙ୍କର ମୂଲ୍ୟବାନ ମତ କମେଣ୍ଟ କରିବେ। ଆମର ଚ୍ୟାନେଲକୁ ସପୋର୍ଟ କରିବା ପାଇଁ ସବସ୍କ୍ରାଇବ ନିଶ୍ଚିନ୍ତ କରିବେ। ଏହିଭଳି ପ୍ରକାରର ଭିଡ଼ିଓ ପାଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଥିଲେ ଚ୍ୟାନେଲର ନୋଟିଫିକେସନ ଆଇକନକୁ ଅଲ୍ ରଖିଦେବେ। ଆଜି ପାଇଁ ରହୁଛି, ନମସ୍କାର, ଜୟ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ।